पुञ्ञं चे पुरिसो कय्रा, कय्राथेतं पुनप्पुनं, धम्मि छन्दं कय्राथ सुखो पुञ्ञस्स उच्चयो। उपस्थित हाउसु भिक्षुपिं, श्रद्धावान श्रद्धानुसारी उपासक उपासिकापिं, बोधि टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं बिज्याःपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धइगु लुमुसे च्वंगु मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित आः थौं आमाइ औंसी जुयाः हाकनं छकः छलपोल छिकपिं झीपिं अष्टमीया दिं खुन्हु थन झीपिं हाकनं छकः मुनाच्वन। न्हूदँ नं आमाइ सिरल धकाः ला धाये धुंकूगु जुल। अले च्यान्हु लिपा थौं अष्टमी खुन्हु झी थ्व मुनाच्वनागु खःसा हाकनं मेगु च्यान्हु लिपा ला हलिमलि पुन्हि, सकिमिला पुन्हि वइ। पुन्हि वल, नखः वल, चखः वल। नखः चखः धाधां हे फुनावनीपिं झीपिं। अले वया अनुसारं छुं न छुं कथं पुण्य धर्म सञ्चय यायेमाः, भिंगु कुशल कर्मयात सम्पादन यायेमाः, भिं ज्यायात झीसं भिं तायाः कुशल धर्मयात बः बियाः न्ह्यायेमाः धकाः गुगु धर्म यायेगु, आध्यात्मिक सुख सञ्चेतना थनेगु थ्व ज्याय् झीपिं सरिक जुयाः न्ह्यानाच्वनापिं खः। अय्‌जुयाः तथागतं नं थःम्हं गुगु प्राप्त यानाबिज्याःगु धर्म, चाहे दीपंकर तथागत शास्तायागु इलंनिसें छगू बोधि अभिनिहार धकाः धाइ, बुद्धत्व प्राप्तिया निंतिं गुगु संकल्प यानाः न्ह्याःगु व अवस्था, सुमेध तापस्वीनिसें कयाः गुबलय् तक झीसं अट्ठकथा, जातक अट्ठकथा झीसं न्यनेकने याना वइच्वनागु अवस्थायात लुमंकेगु खःसा, चाहे व अपण्णक जातक, अले छगू निगू धाधां बेसन्तर महाराजयागु व बाखं तक झीसं लुमंकल धयागु खःसा, प्रत्येक जातक बाखनं नं झीत छुं न छुं कथं धर्म प्राप्तिया निंतिं मन याउँकाः, मनय् स्वां ह्वय्‌काः, नस्वाः वःगु स्वां ह्वय्‌काः, जीवन याउँक झ्यातुयात चाहिँ नि त्वःताः, थौंया भाषां धायेगु खःसा स्ट्रेस मदय्‌क, तनावं मुक्त जुयाः याउँक फ्वंगाय् छ्यं दिकेसातकिं घुरुघुरुं न्ह्यः वइपिं जुइकाः, अले कन्हय् सुथय् 5 बजे दनिगु ला, 6 बजे दनिगु ला, 7 बजे दनिगु ला, घन्टिया तये म्वाय्‌क ठ्याक्क टाइमय् न्ह्यलं चाइपिं जुइकाः थुकथं न्ह्याये निंतिं नं छगू झीके मानसिक रूपं व अभ्यास न्ह्यानाच्वनेमाः। थ्व मानसिक रूपं न्ह्याकेगु अभ्यासयात नं झीसं थौं धर्मचर्या कथं हे परिभाषित यानाच्वनागु जुल। यद्यपि थुकथंयागु धर्मचर्यायात पूवंके निंतिं, फलिफाप सिद्ध यानाः न्ह्याके निंतिं अन थीथी कथंयागु व चर्या, थीथी कथंयागु व अभ्यास, थीथी कथंयागु विधि व्यवहारयात झीसं निरन्तर रूपं न्ह्याकाच्वनेमाःगु अवस्था दइच्वनी। बस थुकियात झीसं मेगु भाषां धायेगु खःसा पुण्य धर्म सञ्चय यानाच्वनेमाःगु छगू अपरिहार्यता, छगू निरन्तर रूपं दिपा मदय्‌क अटुट रूपं अविच्छिन्न धारा प्रवाह कथं न्ह्यानाच्वने फुगु अवस्था धाःसा दयेमाः। थुकियात भगवानं स्पष्ट रूपं हे आज्ञा जुया बिज्याःगु खँग्वलं धायेगु खःसा, पुञ्ञं चे पुरिसो कय्रा धकाः धम्मपदय् स्पष्ट रूपं उल्लेख जुयाच्वंगु कथंयागु गाथां जुइत नैतिक रूपं जिम्मेवार गुकथं बने जुइगु खः, व शिक्षा वसपोलं कनातःगु दु। पुण्य मन स्वां ह्वइगु कथंयागु ज्याखँ, हदयं पुनातीति पुण्यं धकाः धाइ। गुगु ज्याखँ यायेबलय् मनय् लय्ताः बी, मन याउँसे च्वनी, तसकं तान वइबलय् ख्वाउँ छकः त्वने सातकि गथे सिचुसे च्वनी। उकथं हे मनय् नं ताप जुयाच्वनी, सन्ताप जुयाच्वनी। तर व ताप सन्तापयात नं मत्थर याये निंतिं झीसं छुं गुगुं चाय्‌गु उपदेश न्यना जु, चाय्‌गु उपदेश अनुरूप झीसं विधि व्यवहार याना जु, चाय् झीसं थःपिं गन गन च्वनेगु खः, अन अन याउँक जीवन ह्वना जु, थुकियात थन बुद्धया भाषां धाःगु पुण्य यायेगु धकाः। अय्‌जुयाः गन झीसं पुण्य यायेगु धकाः धाइ, व पुण्ययात पुरिसो कहिरा, कहिराथेतं पुनः पुनं, हानं हानं, बार बार अय् धइगु उकियात झीसं दोहोरय् यानाः निरन्तर रूपं व ज्याखँयात झीसं छ्यलाबुला यानाः न्ह्याकाच्वने फु व अवस्था दत धइगु खःसा सुखो पुण्यस्स उच्चयो धकाः धाइ। उकथंयागु पुण्यं झीत सुख समृद्धि लिसेलिसें थुकिं झीत अझ च्वय् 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 धाय्‌का बी। थ्व च्वय् च्वय् धाय्‌का झीपिं न्ह्याः वनेगु धकाः धइगु आर्य ज्ञानी व आर्य मार्गी जुइगु लँपुपाखे न्ह्यायेगु खः। खला, आर्य ज्ञानी, आर्य मार्गी, थ्व लँपु गुकियात झीसं छर्लंग जुइक चलनचल्ति न्ह्याबलें धइथें तुं। गुबलय् गुबलय् झीसं बुद्ध पुजा याइ, वा गनं धर्म सभाय् झीपिं उपस्थित जुइ, वा गनं झीपिं पुजा पुजा यानाः द्यः भक्ति जुयाः झीपिं न्ह्याइ। अज्याःगु थासय् थ्यनीबलय् नं झीसं मुक्तियागु, मोक्षयागु, वा जीवन हे सुख शान्ति पूर्ण रूपं न्ह्यायेमा, याकनं स्वर्ग वनेगु लँपु लुखा द्वाः चायेमा धकाः नं कामना याइपिं झीपिं। अय्‌जुयाः झीसं बुद्ध पुजा यायेबलय् तकं नं थ्व प्रण यानि कि अधिष्ठान संकल्प यानाच्वनागु दइ कि इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। गुगु झीसं पुण्य धर्म सञ्चय याइगु खः, व पुण्य आनिशंस प्राप्त लिसेलिसें तुं उकियागु हुनिं कारणं यानाः आस्रव क्षय जुइमा। आस्रव धकाः धाःगु पालिं आसव, संस्कृताइज यायेबलय् आस्रव धकाः धाइ। तर वास्तवय् थन आस्रव क्षय धकाः धाःगु झीगु मनया खितियात च्वतुक्क तुइका छ्वये फयेमा धाःगु। मनया व खिति गुकियात झीसं चित्तमल धकाः धयाच्वन। व चित्तमल थुकियात झीसं थुइका वने निंतिं रागं रञ्जित जुयाच्वनेगु, द्वेषं दूषित जुयाच्वनेगु, मोहं मुडित जुयाच्वनेगु। वा लः वंथाय् न्या वने थें तुं छगू अवसरवादी चरित्र, थ्व झीगु मनयागु चरित्र जुयाच्वनी। गन गन न्ह्याः अन अन झीपिं बाः वने यः। अले रं नं गथे छेपा रं हिलिगु खः, थ्व मन नं अथे हिले यः। थ्व हिले यःगु चित्तयागु स्वभावयात थुइकेगु धाःगु वास्तवय् चित्तमलयात म्हसीकेगु खः। अय्‌जुयाः झीसं मंगल सूत्रय् तकं नं 38गू मंगल गुगु तथागतं आज्ञा जुया बिज्यात। अकुशलं जोगय् जुइया निंतिं, नरकं मुक्त जुइया निंतिं, वा झीसं विनिपात धकाः धाइ, वा झीसं अगति धकाः धाइ, दुर्गति धकाः धाइ, अज्याःगुलिं बचय् जुयाः न्ह्याः वनेगु व भावना, व विधि, व व्यवहार अन्तर्गत झीसं बरोबर लुमंकेगु नं यानाच्वना कि थ्व चित्त मल नुगःया, थ्व चित्त मलयात झीसं गय् यानाः सालुका वनेगु, गय् यानाः मदय्का वनेगु, अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं धाइ नि। शोक सुइत यः? सुयां नं मयः। डर त्रास सुइत यः? सुयां नं मयः। रोग व नं झी सुयां नं मयः। तर थन व रोग शोक फुक्कं मदय्का न्ह्यावने निंतिं नं, शोक उकिं मुक्त जुइया निंतिं नं विरज, रजनीय स्वभाव कथं गुगु थ्व चित्त मल दु, थुकियात नं च्वतुक्क तुइका छ्वयेगु व अवस्था झीके दयेमाः धकाः धाल। तर अन तक थ्यंकः वने निंतिं नं थन झीसं यायेमाःगु कर्म, व विधि, व व्यवहार गुकियात झीसं सुकर्म, सुकर्म धयाच्वना। आखिर व सुकर्मयात झीसं न्हिथं जीवनय् छ्यलाबुला याना वनेगु वास्तवय् थुकियात नं पुण्य याये वये धाइ। अय्‌जुया पुण्य रूपी पुसा झीसं पिनाच्वनागु थ्व ज्या। गुगु पुण्य रूपी पुसा पिनाः झीपिं न्ह्यायेबलय् पुसा ला झीसं पी, तर पुसा पीवं तुं उकिं तुरुन्त हा काइ, हा काल कि बुँ ह्वइ, अले स्वां ह्वइ, फल ज्वाँय् ज्वाँय् सइ, थुके निर्धक्क नकसां न्ह्याये नं अःपुया मच्वनी। अय्‌जुया झीसं गुबलें गुबलें लुमंकेगु ज्या नं यानाच्वना कि जुजु नागसेन व भन्ते नागसेन व जुजु मिलिन्दया दथुइ थ्व मिलिन्द पञ्ञा धकाः मिलिन्द प्रश्न कथं छगू महत्त्वपूर्ण सफू दु। उकी नं अज्याःगु न्ह्यसः थन तःगु दु। भन्ते नागसेन, कि छलपोलं पुण्य यायेमाः, पुण्य यायेमाः। भगवान शास्तां नं पुण्य यायेमाः, पुण्य यायेमाः जक धयाच्वन, तर पुण्यया फल, अले पुण्यया आनिशंस दइ मदइ, थुके गय् यानाः जिमिसं पत्याः यायेगु? गय् यानाः थुकियात चाहिँ नि जिमिसं स्पष्ट जुइक थुइकेगु, उपमाद्वारा जिमित थुइके माल, थुइके माल धकाः प्रार्थना याःगु छगू घटना, छगू प्रसंग नं लुमंके बहः जू का। अय्‌जुया पुसा, पुण्य रूपी पुसा ला झीसं धयाच्वना, तर पुण्य रूपी व पुसा ठीक थासय् व झीसं पी फय्‌के नं माः, पी सय्‌के नं माः। गथे कि पुण्य रूपी व पुसा धकाः धइगु मलजलयुक्त फर्टिलाइज भूमि धकाः धाइ, उर्वरा शक्ति दुगु चाय् पिनाबिल, पी धुंकाः उकियात उचित रूपं गोडमेल यात, लः बीमाःसा लः बिल, वा उकी छुं नं कथंयागु आवश्यकता अनुसारं अन चाहिँ झीसं यदि गुगु चाहिँ नि मलजल नं यात धइगु खःसा व बांलाक हे सप्रे जुइ। बांलाक हे उकिं हा काइ। याकनं हे ह्वारह्वारां ह्वासह्वासां हे व थाहां वइ। तर झीसं उकियात पिनाब्यु धकाः खुरुक्क यंकाः खरानी पिनाबिल धइगु खःसा छु जुइ? खरानी पिनाबिल। गुलिगुलिसिनं सिमेन्टय् यंकाः खुरुक्क उके स्वथनाः लः भचा तइब्यूसा छु जुइ? थुकियात झीसं बिचाः यायेमाःगु दृष्टिकोणं हे वास्तवय् थन भन्ते नागसेनं जुजु मिलिन्दयात जवाफ ब्यूगु खः, महाराज, अंमा खं ला कि मखं? व ला खं। अंया पुसा खं ला कि मखं? व नं खं। गथे झीसं अं नये धुंकाः व अंयागु पु वा अंया चाहिँ नि गु व बिया धकाः धाइ। उकियात झीसं भतिचा गु आः छगू टाइम भचा काइ, तर उकियात हे झीसं यदि पिनाबिल धइगु खःसा व पीबलय् ला अं पु हे जक जुइ। तर गुबलय् व हा कयाः बिस्तार बिस्तारं तःमा जुइ, उके ज्वाँय् ज्वाँय् अं सइ। अं दच्छि छकः जक मखु। दच्छि छगः निगः जक हिसाब जुइ मखु, अन वर्षौं वर्ष तक वं, हला, हजारौं हजार, लाखौं लाख अँ उखे ज्वाँय् ज्वाँय् सयाः वनाच्वनी। महाराज छःपिन्सं व हजारौं हजार सइच्वंगु अँ गुबलय् व पुसा जुयाच्वंगु खः, व पुसा जुयाच्वंगु अँया दुने हाकनं पुसा जुयाच्वंगुलिइ अँ खं ला कि मखं? व ला गय् यानाः खनी, गय् यानाः खनी? अय्सा उगु पुसा जुइगु, पुसा जुयाच्वंगुलिइ विश्वास यायेगु ला कि मयायेगु? विश्वास ला याये माल। तर विश्वास हे जक सकतां मखु, आस्था हे जक सकतां नं मखु। आस्था, विश्वास लिसे लिसें थःथःपिन्सं यायेमाःगु जिम्मेवारी व कर्तव्य गथे कि व पुसा दु, पुसायात ठीक थासय् पिनाबिल, पिनाबी धुंकाः उकियात उचित रूपं देखभाल यायेगु, संरक्षण यायेगु, संवर्धन यायेगु, लः बीगु, मलजल बीगु, थुकथंयागु ज्याखँया दय् खःसा पुसा दुथें तुं पुसां हा नं काइ, फल नं सइ, अले उकिं थःपिन्त सन्तुष्टि नं बी। थुकथं हे खः महाराज, पुण्य धकाः धइगु नं। स्वयेबलय् निप्ति थें च्वनी, पुसा धकाः धइगु निप्ति हे जक जुइ। मि पुसा नं निप्ति हे जक जुइ महाराज। तर व निप्ति सलाइया कातिं एकसक क्वराय् साकिं झिलिक्क पिहां वइगु मि, तर उकियागु सुरक्षित नक्सां उकियात झीसं सदुपयोग याःसा उकिं बांबांलाःगु ज्याखँ नं जुइ। कच्युयात वं बुका नं बी, तर हाकनं उकियात झीसं म्हलासाला याये फु व अवस्था मन्त धइगु खःसा व पुसां छु जुइ, मि पुसां जंगल जंगल हे विनाश नं याये फु अवस्था दइ। धायेबलय् थन नागसेन भन्ते नं उम्ह मिलिन्द जुजुयात कनाच्वनीगु इलय् अले पुण्ययागु फल हाकनं दइ ला मदइ ला धकाः तकं नं आशंका व्यक्त याइगु खः, सन्देह व्यक्त याइगु खः। तर भन्ते नागसेनं जुजु मिलिन्दयात स्पष्ट रूपं हे आश्वस्त यानाबिज्याइगु खः कि पुण्य रूपी पुसा, यानि कि भिं याःसा भिं जुइ, मभिं याःसा मभिं जुइ धइगु गुगु मान्यता तथागत शास्त्रं कनाबिज्याःगु खः महाराज। थ्व हे मूल्य मान्यतायात कर्मवादी सिद्धान्त कथं तथागतं कनाबिज्यात। गुगु कर्म गति निमित्त, कम्म निमित्त कथं न्ह्यानाच्वनीगु व अवस्था दु। गुगु कर्म धकाः धइगु तथागतं आज्ञा जुयाबिज्याःकथं चेतनाहं भिक्खवे कम्मं वदामि। चेतनाया गुगु स्तर दु, थुकियात कर्म कथं न्ह्याइगु व निर्धारण जुइगु खँ कनातल। चेतना ला आः झीके नं दु नि। थन छु कनाच्वन, छु न्यनाच्वन, थुकियात झीसं छुटे याये फइच्वन। तर छुटे याये मफुगु व अवस्था गुबलें गुबलें अज्याःगु अवस्थां धाःसा झीत रणभुल्लय् लाकी। झीपिं व धाउ ला, थ्व धाउ ला, छु धाउ, गुबलें गुबलें थ्व झीगु चेतनाया स्तर, सबकन्सियसनेस धकाः धाइ। व कन्सियस व सबकन्सियस, गुकैत चेतनायुक्त, अर्धचेतनायुक्त व अवस्थाय् चेतनशील जुयाः न्ह्याइपिं व प्राणीपिसं छु जुल, गय् जुल, छु यायेमाः, कन्हय् छु जुइ, अज्याःगुलिइ झीगु च्यूताः ब्यानाच्वनी का। तर चेतना मन्त धयागु खःसा, गथे आः छ्यनय् च्वंम्ह छम्ह ससियात झीसं कयाः थन टेबुलय् ठ्याक्क तइ। टेबुलय् खुर्र ब्वाँय् वनाच्वंगु झीसं स्वइ। ल्हाः यंकाः झीसं का वइत छकः कुतुक्क याये धकाः ल्हाःपतिं यंकाः उबलय् याइबलय् नं व खुरुखुरु न्यासि वनाच्वनी, व उखें उखे वनाच्वनी, वं ला स्यइ मखु। जितः नं पतिं चां आः थन कितिक्क याइन धकाः वं चाइ ला? चाइ मखु। तर झीत जूसा ले, झीत गनं छथाय् वा छम्ह भौचितय् जक नं छथाय् क्वथाय् कुनाबिल धयागु खःसा वं छु याइ? उइके नं थःगु कथं चेतना दु, जितः थन छुं याइन। अले व भौचित कुना दाल कि छु जुइ? वं नं गन बाकि तइ धकाः। चेतना धयागु थुकथं न्ह्यानाच्वंगु दइ का। तर गन चेतना क्वातुक न्ह्यानाच्वनीगु व अवस्था दु, अन झीसं भिं व मभिं छुट्याइना वने फु व अवस्था नं दत धइगु खःसा, अले व चेतना, मुञ्च चेतना, पुब्ब चेतना, मुञ्च चेतना, लिसेलिसें तुं अपर चेतना धकाः गुगु अभिधर्मया दृष्टिकोणं नं झीसं धायेगु लुमंकेगु याना वइच्वनागु दु। छुं नं कथंयागु कर्म, छुं नं कथंयागु कुशल धर्म, चाहे व लोभमूल जू, चाहे व द्वेष सहगत जू, चाहे छुं नं कथंयागु व ज्याखँय् झीपिं न्ह्यानाच्वंबलय् न्ह्यः हे झीपिं सतर्क जुइ फुसा। गथे आः थौंकन्हय् हरेक थासय् विहार विहारय् न्ह्यानाच्वंगु कठिनोत्सवया दौरानय् नं मनया खँ जुइ, दानया खँ जुइ, अन नं थ्व हे स्वंगूगु चेतनाया खँ, हला, पुब्ब चेतना, मुञ्च चेतना, अपर चेतना धकाः। त्याग याइ वा कुशल धर्म याइ, व याये न्ह्यः हे मन सुमन जुइमाः धाल। अले यानाच्वनेबलय् नं अन नं झीपिं लय्ताःगु व भय बिनाच्वनेमाः धकाः धाल। प्रसन्नता छाया जुइमाः धाल। अले याये धुनी, क्वचाये धुंकी, तर उकी सन्तुष्टि प्रवाह जुइमाः। याउँक न्ह्याये अवस्था दयेमाः। भय ला नइ, भय सिधइ। अले हाकनं अन्तिलुवाम्ह भम्चिया ग्वालि तज्याः धकाः लुमंका च्वंकी, अले व सन्तुष्टि फुक्कं ढलय् लाइगु, छखे छखे लाइगु। अय्‌जुयाः ज्या ला यायेगु, कर्म ला यायेगु, कर्म ला झीसं याये धकाः धाःसां नं, याये मखु धाःसां नं सासः छम्हु दतले ला मयाइपिं सु दु? व कर्मं झीत न्ह्याकाच्वंगु दु, डोरे यानाच्वंगु दु, तर व कर्म छुगु कथं न्ह्यानाच्वन, छुगु कथं डोरे जुयाच्वन, चाय्‌के फुगु व क्षमता झीके दयेमाल। व चाय्‌के फुगु व सामर्थ्यता झीके दत धइगु खःसा, अले न्हाचः धाइथें तुं व गुगु कुशल कर्म, कुशल धर्म, पुण्य रूपी व पुसा प्यू थें तुं उकियात बार बार झीसं मलजल यायेकथं तुं उकियात झीसं निरन्तरता बियाच्वने फु अवस्था दइ। अले उकिं पुण्य यायां, कुशल धर्म यानाः परिवारय् च्वं थें तुं मचाखाचायात झीसं कःघाः थें तुं, समाजय् च्वनाः सामाजिक विधि व्यवहारय् झीपिं च्वना थें तुं अन नं झीपिं सन्तुष्टिपूर्वक न्ह्याये फु अवस्था दइ। तर गन सन्तुष्टिपूर्वक न्ह्याये फु अवस्था मन्त धइगु खःसा, उकिनं झीत व मगाः, थ्व मगाः, नयेबलय् चि अप्वःसां नं मज्यू, चि मगाःसां नं मज्यूपिं झीपिं। चि अप्वःसा ला झन तुरुन्तय् तं हे वइ। गपाय्‌सकं चि न्वः थें च्वनी। मगातले ला हानं चि मगाः भचा थपय् यानाब्यु ला धाये ज्यू नि का। तर उकें नं मज्यू, थुकें नं मज्यू। तर ब्यालेन्सय् च्वनाः जीवनयात न्ह्याकेया निंतिं पुण्य धर्म सञ्चय याइपिन्सं नं थुकियात कःघानाः, कःघानाः न्ह्याये फु व अवस्था दत धकाः धइगु खःसा सुमन। अले यानाच्वनेबलय् व धर्म निर्वाह यानाच्वनेबलय् गुगु मनय् प्रफुल्लित जुइगु व अवस्था दु। वयां ल्यू झीत प्राप्त जुइगु गुगु सन्तुष्टि दु, थुकिं झी सकसितं याउँकाबी। अय्‌जुयाः बरोबर गाथा झीसं अंगुत्तर निकायलय् वइच्वंगु गाथा थ्व इलय् लुमंका च्वनापिं खः कि पुब्बे अवदाना सुमनो दधं चित्तं पसादये दत्त्वा अत्तमनो होति एषा ह्यञ्ञस्स सम्पदा धकाः। ब्यू ला ब्यू, चाहे चीवर दान ब्यू, अष्टपरिष्कार दान ब्यू, कठिन चीवर दान या, बुद्ध मूर्तिया दान या, विहारय् दान या, धर्म दान या, शौचालय दान या, संघ दान या, गुलि नं थ्व अष्टमहाकुशल दान जक मखु, मेमेगु नं दान धर्मय् झीपिं त्यागमय चेतना ज्वनाः न्ह्याः हुँ। तर व याये न्ह्यः नं झीपिं राइट ट्र्याक धाइ नि, लसय् हंक न्ह्याःपिं, अय्‌धइगु धर्मया भाषां सुमन कःघानाः न्ह्याइपिं जुइमाल। अले उकथंयागु ज्याखँय् न्ह्यायेबलय् अन लय्ताः भयभीगुयात झीसं कःघाये सःपिं जुइ फय्केमाल। व उलि थुलि धइगु सवाल जुइ मखु। तर व बी धुसेंलि उलि जुइमा, थुलि जुइमा, व जुइमा, थ्व जुइमा, काय्‌यात जुइमा, म्ह्याय्‌यात जुइमा, धर्मय् जुइमा, कर्मय् जुइमा, समाजय् जुइमा, न्ह्याम्ह न्ह्याम्हसिनं न्ह्यागु थासय् नं छगू कन्ट्रिब्युसन, छगू योगदान कथं याये धुसेंलि अन नं वं थःम्हं सन्तुष्टि प्राप्त यायेगु ज्याखँ याये फत धइगु खःसा उकिं याउँलात। व लुमनीबलय् नं कन्हय् झीत सुखयागु अनुभूति जुइ, मन झ्यातुइ मखु। तर अय् धकाः हरेक ज्याखँ लुमनीबलय् उकिं मन याउँसे च्वनी धकाः झीसं धाये फु, व ग्यारेन्टी मरु। गुलिं ज्याखँयात लुमंकेबलय् थुलि याउँ वइ। लुमंम्हं झीत छगू मनय् प्रीति, धर्म प्रीति उत्पन्न जुइ। गुलिं गुलिं ज्याखँ अज्याःगुलिं झीत सतय् नं याइ। न्हाय्पं क्वाचुकसे च्वंका बी। न्ह्यः वयात नं हाकनं झसंग न्ह्यलं चायाः हाकनं न्ह्यः हे मवय्का बीगु अज्याःगु अवस्था नं दइ। तर पुण्य धकाः धइगुलिं झीत न्ह्यः मवय्केगु मखु, याउँक न्ह्यः वय्का बी। जीवनयात उकिं सुथां लाका बी। जीवनयात थुकिं परिमार्जन व परिष्कृत याना बी फु व अवस्था दइच्वनी। अय्जुयाः थुकथंगु जीवनशैली अपनय् याना वने निंतिं नं तथागत शास्तां कना बिज्याःगु कर्ममुखी व शिक्षा, कर्म निमित्त, गति निमित्तयात झीसं लुमंका वनाः थथःपिन्सं यायेगु कर्तव्य दु। छेँय् च्वँ, बुँइ च्वँ, पसलय् च्वँ, वा विहारय् च्वँ, न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वँ, आखिर कर्मं झीपिं मुक्त जुयाः बिस्युंने थाय् गनं हे मरु। गथे मृत्युं जोगय् जुयाः बिस्युंने थाय् गन दु? गनं हे मरु नि। जुइबलय् सुइत छु परे जुइ, सुनानं धाये फुगु अवस्था दइ मखु थें तुं थ्व कर्म नं व धा थ्व धा, तर आखिर उकिं छगू गति निर्धारण जुया हे च्वनी। तर उकियात झीसं चाय्का वने निंतिं धाःसा अन चेतनाया प्रवाहयात झीसं ठीककथं सम्हालय् यानाः म्हालासला यानाः वने फुगु अवस्था दु धइगु खःसा कुशलयात कुशल धकाः भाःपी फुगु अवस्था दइ, अकुशलयात अकुशल धकाः झीसं भाःपी फुगु अवस्था दइ। गथे व रजहंसयाके वइगु त्वाथलय् छगू अज्याःगु क्षमता दइ, लः व दुरुयात ल्वाकछ्यानाः त्वंका ब्यूसां तबि नं लःयात अलग्ग तयाः दुरु जक छुटे यायां छुटे यायां त्वने फु। व वइगु छगू क्षमता का, वइ शारीरिक रूपं वइके दु क्षमता का। गुलिस्यां न्हासं नतुनाः वइके अज्याःगु छगू पावर क्षमता दइ। थुकथं इन्द्रिय द्वार थ्व नं छगू सशक्त रूपं झीके नं प्राप्त जुयाच्वंगु दु। थ्व छगू शक्ति खः। तर थ्व शक्ति इन्द्रिय द्वार शक्तियात नं रिमोट कन्ट्रोल यानाः न्ह्याकाच्वनेगु, थुकियात भाःपियाः न्ह्याये निंतिं धाःसा अन स्मृति, सम्प्रजन्यता, होसियारी, सजग व सतर्कता, सावधानीपूर्वक न्ह्यायेगु व अवस्था धाःसा अपरिहार्य रूपं दिपाः मदय्क न्ह्यानाच्वनेमाः। थुकथं न्ह्याकाच्वने फु व अवस्थां छलपोलपिं, छिकपिं, झीपिं सकसितं व आर्यमार्गी, आर्यज्ञानी लँपुपाखे न्ह्याकेगु खः। गुकिं यानाः झीके अन चाहे व प्यंगू तगिं कथं छतगिं, नितगिं, स्वतगिं, प्यतगिं यानाः झीसं सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहतयागु लँपु धकाः धाइ। उकी मध्ये नं न्हापांगु त्वाथः अन जक थ्यंकेत नं झीके छुगु ज्याःगु व 10गू बन्धन मध्ये नं छु छु बन्धनं मुक्त जुइमा धइगुलिं नं झीपिं उलि हे सजग व सतर्क जुयाः वने फत धइगु खःसा थुकिं झी सकसितं हे थासय् थ्यंकी, गुलुल्ल तुइक हे न्ह्याकी।